राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। तो सुबह सुबह का टेम है, चा बना ल्याई है सुमित्र, और पी लो भाई सारे। मौसम बढ़िया है, घाम कायर तकरीबन जाडा जा ए लिया इब तो। बस न्यू है, तड़कै सांझ की सीळक रह ज्यागी। अर 10 एक दिन में जा भी क्यों ना ले, यो माह जा किनर, फागण आ जाएगा। फागण में तो बहुत निवाए दिन हो जाया करदे। तो बिस्कुट लेके आ रही है, सुमित्र का हो रहा कान में दर्द, हो के सिर में दर्द। तो बोल्या, चा बिस्कुट खा के एक बार अर फिर गोली ल्यूँगी। ले बोल्या, तू भी खा ले। मखा तड़कै तड़क तो कुछ ही नहीं खाया जाओ सुमित्र, न्यू ही पीवांगे अपनी चा मखा। अर फिर पाछै गुड्डी संभाली, गुड्डी का भी ताप चढ़ै और दादी की भी आसंग नहीं, दोनों का फिर सोए तो लुआए दिन में, आराम सा हो गया था थोड़ा बहुत। बस ये आंदी जांदी ठंड भी सब तै घणी सेधै है, उसमें ध्यान तो करां कोनी, चोखी में तो अपना बुझे रहवां, अर ऊँ कोनी चेत करां, फिर वा सेध जावे ज्यूकर। फिर इतना आ गया मिस्त्री का फोन, बोले, "आंटी आए नहीं हो?" मिस्त्री आ गए, उनका आखिरी दिन था। मखा भाई, आई नहीं सूं, आण लाग रही हूँ। इतना राजन नहाण लाग रहा था, मखा भाई मन्नै छोड़ के आ, नहा के नुहा लिया जब मिस्त्रियां धोरै मखा बाट देखें, वह एकले वह भी काम ना लागें, कोई सा भी मिस्त्री हो। अर मेरे भी जी ना बची रहे, बस ये लियाड़ बैठ जा ना आके ना, अगले भी अपना काम लागे रहे अर मैं भी अपना आराम तै बैठी रहूँ, वो दिखी जा, के बुझी जा, बताई जा, न्यू काम चाल्या रहे। तो सीळक सी का वो था, घाम आया कोनी था। अर स्यामी जेठ बैठे थे तो मखा डाठा मार के बैठ जावां अपना, अर ओढ़ के न इस पां नै तो जरूर ढकूं। अर के बात सै, के बे दर्द हो ज्या अर के बे आराम हो ज्या सा, आप न्यू के सौदा गोली दवाई दर्द की ले भी जाऊँ हूँ, अर वो कोई घाट वो कर रही है, सोई तो उतरदी कोनी, के सौदा है। फेर वही टेम है 10 बजे का, रोटी ले आई है सुमित्र, सीत रोटी बाजरे की अर सब्जी, अर जमा मौज सी हो ज्या, खाट पर बैठी रोटी मिल ज्या। अर इब इनकी चा चढ़ा के आ रही है मिस्त्रियां की, अर खुद बेचारी दे रोटी खा के भी नहीं आ रही, पो के आई है। अर मेरी लिए आई, मिस्त्रियां की चा खातर बाज रही। बोल्या, मन्नै सोची कदे वार हो जा चा नै। मखा सुमित्र, पहले इनकी की रोटी बनाया होए ना खाया होए, मखा करा के बोली जाऊंगी। अड़ भीतर मिस्त्री लाग रहे, बोल्या, के करे? मखा मन्नै नहीं दिखदे वे, मैं बैठी बैठी हूँ बारणा आगे। देख्या के करे हैं, तो एक दो चुटमुट सी थी, our new करूँ थी, आए जे म्हारे 3 आ गए। मखा आज तो के करोगे सारा दिन, अर सांझ होगी, काम पूरा होया भी नहीं, इतना टेम लाग गया। और आड़ै दादी लाग रही है किसे की बात बताण, न्यू बूढ़े ठेरियां की, उसकी न्यू पहले न्यू दुखी थी, पाछै न्यू काम चाल्या खूब, बहुआं नै सेवा करी, पोते की बहुआं नै करी, और नाम ले दिया फिर उनका, फिर मन्नै वा आवाज म्यूट करनी पड़ी। न्यू तो मखा गड़बड़ हो जाएगी, नाम ले ले तो न्यू ठीक काम नहीं चलेगा। और सुमित्र मन्नै मेरा मग नै पाणी का ना भरै कोनी, रीता छोड़ेगी। अर कसूता ताता ले रही है, ना पिया जा क्या? तो मैं 3 दिन हो गए बतांदी सुमित्र कि मैं तो एक मग पिया करूँ, कितना ही पी जाऊँ। आधा गिलास तो करके न्यू कहेगी, "ले पाणी दे तेरी मुस्सी नै।" यो रखे है थर्मोस भरी पाणी का। तो ये दादी बात बताण लाग रही थी, वो फिर कोनी सुणाई मन्नै। आराम हो रहा था आज। दादा वाली बात सै, दादा नै कही थी, "बाला किसा दिया कसाला।" हैं? तन्नै कोई कमला किसा दिया कसाला। रे रे, माटी में साझा कर दिया, इंद्र नै ताड़े दे जा। अच्छा, इंद्र बिटुआ। ठीक सुमित्र। स्याणे तो सही बालक बेबे, स्याणा तो है ही सुमित्र। ए भगवान, वो रोपड़ी रे। या तो ईबीसी है भी, मेरा तो जी भी ना लगे इन बिना। बता के कर लिया इसका। न्यू खून खावै भाई, सब दिन रोणा अर रुवाणा इसनै। एक दिन नहीं इसा जावै के दिन में या पाँच चार बार ना रोंदी हो। के कहवै है? हाँ। फिर तू इंदर इंदर नै रोवै थी के? मिथलेश नै नी रो के आई? तीन वाए नै। अब मनोज नै नहीं। कोनी आवैं छोरे तड़कै। ए समित्र। दे वो छोरा भीतर गया, मासी करेगा तेरी। हाँ, न्यू कहवैगा ही वो। आ घंटी रोण लाग रही है। अर पतीले में रोटी खाया करां बेबे हम, देख। हम करा क्या, हम खा रहे हैं बेबे। हाँ। अर मन्नै कही थी, मखा रोटी तो ना ल्याइए, लाडू दे दिए, फिर रोटी ले आई तो एक रोटी ये खावांगे। खाण में जी करेगा। ठीक करया। न्यू मिर्चां की चटणी। ये जाके के फिर मिल। ये जाके फिर कोनी मिल, जम्मा ए जम्मा सुथरी मुकार आई देख, एक नंबर की समित्र। ल्या। अरे, एक समोसा बना लेंगे, आज भी फिर की बुका आ रहा है। हाँ। वही मोड़ की दे ए, ले बेबे, न्यू समोसा बना लेंगे। हाँ। बाजरा की रोटी, ताती ताती चा, खाओ ठाठ तै सारे। समित्र नै तो न्यू रोणा, इसकी परवाह ना करियो, अर ना कोई गैल रोइयो इसकै। इसनै तो डिम्पल डिम्पल रोवेगी बस ये। पागल में कसर नहीं, एक में कसर नहीं, कई बणै नहीं। ले भी अंधेरा हो रहा कत्ती, कुछ भी नहीं दिखदा। अर लाइट भाजगी अर मिस्त्री गए और ईब आधी गाल में गई हैं, कंता अर समित्र जा हैं। मिस्त्री गए, उनकी मारी रोवै है समित्र। दो ढाई महीने काम करके रह गए ना, तो न्यू सारा दिन राख दे हंसी मजाक अर बातचीत उनकै गेल। तो इब उसका जी दुख पा रहा करड़ा। अर देख इब लग साँझ कै बज लिए, मेरे ख्याल में 6:30 का टेम हो लिया होगा, ऊपर बेशक हो गया हो। और मैं बैठी हूँ टुकड़ी आला होगा उसकी बाट में। थोड़ी सी जरूरी थी टुकड़ी लुआणी, देहला में छोड़ राखी उसनै एदम। अर खाती सै बाट में कुवाड़ चढ़ाणी है। ज्यां तै जब वाह वाह ला ज्यां ना तो फिर मैं भी चलदी बणूं। अर मैं बैठी हूँ इब गाल में, अर सीलक हो रही है शुरू जमा। तो देखो सीलक भी लागेगी मन्नै, भीतर जाऊँ तो भीतर चांदणा कोनी, एकली बैठी के करूँ, तो बाहर अपणा कम्बल ओढ़ के बैठ जांगी। अर मिस्त्रियां का काम हो गया पूरा, खातियां का मतलब आज सारा नक्की कर दिया टोटली। तो बालकां नै बड़े कामल मिस्त्री थे, कुछ भी नहीं छोड़्या ना, न्यू कुछ छोटा मोटा रह जाया करै, कुछ नहीं छोड़्या, सारा हो गया। अर इब बस खातियां का रह गया कुवाड़ चढ़ाण का, दो दिन का टुकड़ियां का लागण का। फिर जाडा कम सै ज्यां पार पड़ रही आड़ै ना, काल तो सीढ़ी ठरगी थी, भीतर बड़ी फिर बरंडे में लेकी खाट। ये देखनी उन्नै तो बिजली चसा है इन्वर्टर में, अर जे लाइट आ जा तो चांदणा अपणा भी हो जा अर मिस्त्री भी चाल्या आवै। चलो देखां हम बाट। तो भाई मैं बैठी थी इन बालकां की बाट में, मन्नै बजा दिए 7 उड़ै। Our phone पर फोन करूँ रे, आ जाओ बालको, गाल में बैठी सूं एकली कती अर कोई नहीं सै। अर मखा लट्टू नीचे सै भीतर के, अर लाइट भी आगी। मखा आ रे हाँ आंटी, आ रे हाँ आंटी, न्यू कर कर की ना इन बालकां नै जमा सतम गुजार दिए। फेर आई ये 8 बजे। मिले उनका थोड़ा सा काम रह रहा था, वो नक्की करां थे रे। मखा कत्ती कसूते जाडे पड़े थे, जब तो बालको तम आधी रात लग काम कर द्यो थे, इब जाडा कम हो लिया ना, मखा तम ढीले हो गए भाई, गलत बात है। मखा या तो काम पूरा करो सड़ सड़ बेटा। मिले बस इब कर द्यांगे आंटी, लाग्या पाछा बड़ा तेज काम करै छोरा, एक का शायद में निमटा दे सारा काम नै। और ये दूसरा फोन की उस तो बैटरी तो चांदणा दिखावै था लटुआ का, थोड़ी सी उसी भीत होगी ना, नई से मटकी के में सुक्की भी ना है, कती काली काली से चांदणा कम बणै सै। अर मेरी अपणा बरंडे में खाट घाल दिया है पाछे इन बालकां नै, अर बिछा दी, अर पकड़ के नर में ऊपर चढ़ा दी। ये देखो भी टुकड़ी इसकी रसोई की, बता के कुणसी है टुकड़ी आए र भेज कुणसी है दी, इब का तो यो सिस्टम छिड़ रहा है। चीज खुदे खड़्या होके धोरै माणस ल्यावै न, तो ही रसाई बणै है, ना तो बस बिरानी मट्टी में ही साझा रहा है। के करां, फिर चल गया काम। बेड़ा पार हो गया बस, मिस्त्रियां का तो काम पूरा गया हो आज। वह तो छुट्टी लेके न अपनी न करके न अर करवा के हिसाब लिए जा। और भाई सारयां न राम राम मेरी।